जय धरम। तो इन्ना उचड़ी पद्दा की धरती नू दौले से अमके इन्ना बिना धरम आयो गही जो 7 दिन की उपवास चाला आयो और करम बाबा, धर्मे बाबा सब नम्है शक्ति के रूप नू ख़क्खरकी रई। तो इन्ना बढ़िया से एम इन्ना चाला टोंका नू बरआ लगदम। नायक पुजार बाबा गही सुंदर सा अगुवाई नू चाला डोभा ती चाला को बिनती अम्म ओन्द्रअर की इसन बरआ लगदम। बढ़िया से अक्कुन एम इदिन एरके और समझरके कि सचमुच नम्है धरम की रास्ता इदा गे इन्ना चाला आयो उपवास के माध्यम नू सरना झंडा के विस्तार के रूप नू करम मन्ने की शक्ति के रूप नू बराबर नमन इन्ना जगबआ लगी रई। नम्है धर्म से बहुत ही नाम टुअर टाइप के मंजकर केरका ता बहुत भटकाव नू बिखराव नू केरका रहचकत, लेकिन इन्ना चाला आयो गे खुद अपना शक्ति रूप नू बरअर की इन्ना एदा लगी रई। तो निंगन बाचो, नीन अपना परिचय तेंगा और एकासे एकासे निंगा चाला आयो बाचा और एकासे एकासे निंगन तिंगिया, थोड़ा सा तेंगा तो। एंगा नामे बिना ही, पद्दा एंग्है उचड़ी हिके, तो 7 दिन गे एंगा उपवास चिचकी रहचा। उल्ला बारी एन अम्मे मना लक्कन, एन्दरा मा मोखा लक्कन। और माखा बारी एन तीन ठो फल मोखा लक्कन और तीन ठो अम्म मना लक्कन रहचकन। तो और एकासे आयो निंगन तिंगिया, एन्दरा बाचा कुछ? एंगन आयो बाचा कि 2 दिन, 3 दिन एंगा गे मंडी नू छुट्टी ख़क्खरकी चा शुरुआत बारी। अच्छा। फिर अन्ने ओन्डकन एन जबरदस्त ओन्डकन, फिर एंग्है तबियत खराब मंजा केरा। हाँ, हाँ। फिर एन्देर तबियत एन्देर की खराब मंजा बादन तो एंग्है मइय्याँ एन्देर गरहा रई बादन तो बालगी निंग्है मइय्याँ एन्देर गरहा मल्ला बेटी, निंगा एन खुश गने उपास चिएन, लेकिन निंग्है उपास मान झोंका लगदी बेटी, से ले एन रूस मंजा ख़ने निंग्है मइय्याँ दुख बरआ लगी बालगी। तो ठीक है, तो 7 दिन की उपास नना बेटी होले नीन दव ले मने काले बाचा, निंग्है मइय्याँ ता हर संकटी, हर दुख तकलीफ निंग्है दूर मनो कालो बाचा, और 7 दिन की उपास एंगा चिच्ची। सही में सचमुच एन इन्ना महसूस नना लगदन, एन सत मरदसा चितरंजन उराँव पद्दा पद्दा और एड़पा एड़पा कुद्दा कुद्दा आलर तेंगना की कोशिश नना लगदन, चिहुट की नना लक्कन, सचमुच इन्ना नम्है धर्म नू बहुत महान शक्ति रई, बहुत आलर महसूस नना लक्कनर, लेकिन फिर भी अक्कुन थोड़ा सा ही मतलब कुछ गड़बड़ मनी काली तसे, इदी विश्वास कम मनी काली। इन्ना सचमुच नमा गे अख़ना चाहिए कि नम्है धर्म महान धर्म हिके, स्वयं की धर्म हिके, चाला और प्राकृतिक नाम पुजारी हिकदत। इदी गे प्राकृतिक तीन प्रकार की फल चिचकी रहचा। इन्ना फल अरगाना की प्रति कुछ कुछ आलर की टीका टिप्पणी मनी काली, लेकिन अख़ना चाहिए। इसलिए नरकतादन और इस तरह से नन्तादन ताकि नमा गे अख़ना चाहिए। कत्था नू, विचार नू, भाव नू, रहन नू, सहन नू, ओन्ना नू, मोख़ नू, हुरमी चीज नू प्राकृतिक ही नाम पुजारी हिकदत, प्राकृतिक ही महसूस नना ओंगोत, प्राकृतिक कछनखरआ ओंगोत और तरह तरह की जो नम्है अत्रा इत्रा भटकाव बिखराव नू नन्ना नन्ना धरम तरा काला काला नन्ना धरम की विश्वास नू कुक्कत केरकत और अदिन ठीक नना गे इन्ना प्राकृतिक ही स्वभाव और प्राकृतिक ही फल चिअर की एम इन्ना चालन ती और संगे संगे झंडा इजता इजता, एड़पा नू चाला झंडा इजता इजता एम प्रार्थना नना लक्कदम। इन्ना इदी गे 7 दिन की उपवास की दव बेड़न एम चाला टोंका नू नायक पुजार बाबा गही अगुवाई नू एम परिक्रमा भजन नन्ते हुए काला लक्कदम। जय करम बाबा, जय सरना, जय चाला, जय चाला आयो, निंग्है हेद्दे एम होरमा नायक पुजार बाबा गही अगुवाई नू बिना उराँव गही 7 दिन की निंग्है उपवास चिचका इन्ना पूरा मंजा। ई दव बेड़ा नू एम होरमम बरआ लगदम परिक्रमा भजन नन्ते हुए एम्है भजन पत्तर के और एम्है बरनन ती रिझ मन के, खुश मन के और एमा गे होरमम गे बिना उराँव के माध्यम से कोहा नलख नना गे आशीर्वाद चिके। जय सरना, जय सरना। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, पूजा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, पूजा नना गे। ई लेखा इन्ना बिना धरम आयो गही उपवास झंडा ने एम उचडी पद्दा गही धरती नू नायक बाबा गही, पुजार बाबा गही, होरमर इजा, एम होरमा बढ़िया से इजता लगदम, किरता उइया, है ना? दगे जय चाला, जय सरना, जय सरना, जय किरता, गड्डू सन, गड्डू सन किरता ना, हाँ। जय चाला, जय सरना, जय सरना, जोर से बाके जय, है ना? तगे जय सरना, जय चाला, जय चाला। होरमर मइय्याँ एरा ओंगोन, प्रेम से एरा, नेखा दुख तकलीफ रई अदिन आशीर्वाद नेआ कि हे चाला आयो, निंग्है झंडा ने एरर की एम आशीर्वाद नेआ लगदम, एम्है रोग दुखन होरमिन तरकुटी ननके, अरा एमा गे आशीर्वाद चिके चाला टोंगम ती। चल बरचा, चल बरचा। आ पंडरू मेरगन मतलब सात घुमरा ई अम। सफेद धागा हो ने, सात घुमरा। हाँ, सब झंडा के सब।